आगी मैं तो, मैं तो कोई रू नहीं आंका सासरा के मायने। मते ही देख लेसी आपकी कोई रेसी। आगी मैं तो। ये आ तो बेजा बैग ले रही। आगी की? आगी मैं तो। ए, 2-3 दिन रेवा नहीं ही या फिर? मैं तो नहीं बन जाऊं अब। अठे ही रेसूं मैं तो। क्यों पावे ये तो दुख? मैं तो दुख पाऊं, मैं तो पीवे और बाद में मारे फिर। अच्छा। हमारो भाई मारे के कदी थाने? थालो भाई ने जतो सुख पावे ने मारो भाई, है ने? मालो भाई। मालो भाई जतो सुख पावे ने, बतो थालो कोन पावे तो। सागेड़ी बैठी बैठी खाई। मारो भाई के देखियो कियो। मन्ना का तू मांगी ने जत्ता देवे तन पिसा। दरी कोन दे, दे जत्ता पी ले बाकी तो। नाम करी बस। कर लिया नाम। मैं तो कोन आराम हूँ बैठी बैठी गाँव में खाई जको आगी ठे मारी छाती पर बोंग दलबा। कोन जाऊं मैं तो। क्यों कोन जाए? और मेरी मम्मी ने भी कह दूं। थान कदे दुख पाया है कि मारी मम्मी? कह दी मम्मी ऐसी। बस सासू भी लड़ाई मेरे तो। मैं तो जाऊंगी नहीं बठे। सासू क्यों लड़े फिर? ए बेटा, आज तू कहीं आई? मम्मी, मैं तो दुख पाऊं बठे। दुख है पावे बेटा, अरे क्या दुख? दारू पी लिया, मन तो मारा, मैं तो कोन जाऊं बठे। बिन तो बेटा तू सुधार तो यहाँ थोड़ी थोड़ी आया करे, बैग बाग ली तू। क्यों दुख पावे है? सागेड़ू बैठी बैठी खाए। क्यों ही कोनी खावे बैठी बैठी। घर का मां को काम करना पड़े। बैठ दे, समझा तो बैठी। तो बेटा, ये घर छोड़ रहा करेंगे, हमेशा के लिए छोड़ रहा है कि? मम्मी, मैं थाने फोन पर बतायो भी हो के बात हुई जिकी, मैं तो कोनी रहूं, रात नी मन कुट्टी ही। आज बे घरा कोनी, आज ना मैं आगी ले रहूं। बेटा, कूट मन तो दे ही नहीं, सारा दिन रोला और घणा ही करे है, पीर आवे। इन रोला ही तो करी, मन तो रोजी ना पी के आवे सारा दिन। बेटा, पीर तो आवे ही है, देख, फिर भी आ रह रही है ना। मैं कोन जाऊं मम्मी भी जाऊं। दे मम्मी, मेरा हूँ सागेड़ो, पेरिया चूड़ो और कब्जो और क्यों दुख पावा? पेरिया तो है तो मैं तो लावणी कई लोगा के जणा करवाई ही। की के लावणी करी? घणा कई गई मैं तो। घणा बैठो कर ले तन। हो, हो। कोन कर ले? बस चलावे। मम्मी गाड़ी का रुपया तो मन देवे कोनी, बाका तो फोन फान लिए यार, बस मन तो देवी कोनी, दारू पिए भी हाथ ना। बेटा तो दिवाली पर ढंगू मन तो चावल भी कोन खाबा दिया। दे बेटा, आज तो बात तन मैं फोन पर भी कही थी कि बेटा यहाँ नहीं छोड़ के आणो घराऊं। तू तो मन काली जा तो मन बतायो कोनी, मैं तो तन मना ही करती दे बेटा, आ गलत काम कर रही है तू। आ बेचारी रह रही है ना। अब अरे बिकी है ना। बाणू में जना की होगा बताओ मन। ना, ए तो गाड़ी पर उड़ जाए माले भाई जी तो। हाँ, आ बात कर कर भिड़ा दे तो भी। मैं तो कोई भिड़ाऊं नहीं। कूट चेयर बस, मैं तो कोन जाऊं उठे। मन के मतलब है थारा? वो हम पढ़ो। बेटा, देख, आ तो गलती करे तो नहीं आणो चाहिए। आप भी तो घर बाने बैठी है ना। आठ टाइम हो गया घर बाने बैठी है। अरे, मारो छोरो भी कम दारू पीवे है कि घणी दारू पीवे है? पी पी रोजीना। मम्मी अन कुट्टे तो कोनी ने, बठे तो थे, अठे तो थे सपोर्ट में बोल जाओ, बठे मेरा कोई बोलना और कोनी। सपोर्ट में मैं तो बेटा सपोर्ट में रहनो पड़सी। बेटो यान को जन्मे को पी पी रात ने किया करे जकी देखूं मन तो बेटा, आ जना रह रही तो है, तेली नहीं होती ना बेटा, छोड़ आई उठ जेती, घर बर्बाद कोन करया करी देख। मैं तो कोनी जाऊं बठे। फर्ज है मेरे तो देख, कोनी घर छोड़ की कोनी, नहीं आणो चाहिए होता। तो जना अन खे दो कि थारा भाई ने समझा दो। समझास्यूं, मैं तो घणी समझाऊं। दरी कोन समझाओ थे तो? घणी समझाऊं। हो, दरी कोन समझाओ थे? मैं तो घणी खूं, पर थे खुद घर आखा घर छोड़ छोड़ रहा जो जना के समझा दे। समझाए तो कोनी आने थे। या कोई कोन बेटा, मन तो दिवाली का सूखो चावल भी कोन खबा दिया। देख बेटा, आगी जगह तो चोखी, 2-4 दिन रह जा, हमेशा के लिए घर छोड़ की कोनी नहीं आणो चाहिए। देख, मेरे तो समझाने को फर्ज हो। मम्मी, फोन तो ले लो एक नू, सारे दिन तो फोन नंग करया। तो तेरे भी तेरा आदमी हूँ बेटा, मेरा जो जवाई हूँ बना ही नहीं, जा तू फोन पर बात क्यों करे सारे दिन? तो मम्मी, के करूँ तो मैं तो मेरी भाई लियाऊँ, आस पड़ोस के आऊँ, करूँ बात। क्यों करे तो? और थान भी कर लूँ, करूँ कुन के थान दिन में दो तीन फोन करूँ थे। अच्छा, तू पड़ोसन कर ली फोन, वो तो मानी बेरो है, तू किन किन करी जको। दे भाई, बीनणी इया उल्टा दूना तो मत लगा, मेरी छोरी गई आन के काम तो कोन कर जाना आता। वो तो कदे सामा आसी ने माँ थाने, नहीं बेरो पड़सी। बेटी की कदे सामा आया मिना रह कोनी। जना बिका बाद में ही जाऊंला मैं तो, कोन जाऊं नहीं इसमें तो। आन कह दियो थारा भाई ने समझा दियो। भाई बीनणी तेरे भाई ने समझा। समझा दिसे मैं तो, पर थारी बेटी ने भी समझा दियो थे माँ। अबार मैं आका आपा आका सगे यहाँ करा जना रिज भी गई थी। मन कुट्टी है कत्ती तो जना आई हूँ मैं। बेटा, पीवा चरिया कूट वालो तो मैं अब समझा सा जवाई नहीं, या तो कुट्टिया तो कोन करे बेटा, पीवा तो ये वालो ही आदमी घणी है। ए तो रोड़ा कर ली भी न। तो तू ही रोळा करके डांट्या करे। मैंने तो कूट ली, दारू पीर आई जब मैं तो कूटी, सामे बोलूं जणा। देख बेटा। क्यों सामे बोली? आपको आदमी कसो ही हो, चाहे बिने केवटणो पड़े, यां छोड़ छोड़ कोनी आया करे बेटा, या बुरी बात। मैं उठ जास्यूं मम्मी, लेकिन आने कह दो थारा भाई ने समझाओ, ओजूं यांकी गलती होगी है तो मैं तो कोनी रहूंला फिर भी। हाँ, समझा स्यां, मैं दे दिन कह देस्यूं, मते ही समझा देसी आपका भाई ने, जाके पीर भेजसूं तो समझा के आसी। देख बेटा, अभी तो आपको घर कोनी खोवे, तू तेरो घर क्यों खोवे बेटा, घर बांध। तेरा ही जगह भोग है और बाने समझा, तू समझासी जणा होसी, अब मैं और कता दिन समझास्यां, तू ही ले तेरा ना आदमी लाइन पर, यां थोड़ी है, यां कोनी करया करे, देख बेटा। मम्मी, एक बांडे गलती हुवे जणा मान्यो जाए, दोन्यूं बांडे गलती है फिर। रोजीना पीर आवी, मैं किने समझा दूं? ए आपका भाई ने खेवी कोनी कुछ। हाँ, क्यों कोनी? जणा मेरे तो ही हुवे ने। कह तो हुई ली बेटा, आपका भाई को घर कुण खराब करनो चावे है? ब्याह जणा ही तो दोन्यां की आटा साटो ब्याह कर्यो, सोचे तो है ही भाई की, नहीं तो क्या लावे ही। फिर भी आपको घर बांध राखी, कुण सो बेटा अपनो घर ठाणो, कुण सो सावळ है। तेरे भाई ने तू जाणे कोनी के शौक है? जाणूं मम्मी मैं। हाँ, तू जाणे तो तू फिर भी आ तो सगळो भोग राखे, तेरी गलती है बेटा, यां नहीं करनो चाहिए, तो देख म्हारे तो समझाणो फर्ज है, दो चार दिन रह, और फिर उठ जा, और जवाई ने समझास्यां मैं सासू को। ठीक है मम्मी। तेरा भाई हूँ, जवाई हूँ बात करा मने। ना, मैं तो कोनी करूँ। बेटा, आपां दोनों जणी समझास्यां जणा ही आपणो घर बसेड़ो रहसी, पर तो आर बैठ के बेटा बुरी लागसी। ना माँ, मैं तो कोनी समझाऊं। क्यों, समझाऊं क्यों कोनी बेटा, तेरो ना, मैं तो कोनी कराऊं बात। आ कुण सी बात हुई बेटा, देख, इयां कोनी करया करे, देख। थे जाणो, थारो काम जाणे, थारी बेटी जाणी। ना बेटा, मैं क्यों बीच में राड़ में पड़ूं? मैं मेरो घर क्यों खराब करूं? मैं तो कोनी करूं। आ कुण सी बात हुई बेटा, इयां कोनी थे करो थारे जवाई हूँ बात। जवाई, मेरे तो खुद को आटो साटो होयोड़ो है। तेरो भाई को भी तो घर खराब हुआ है ना, बिने तू समझा बेटा। मैं तो घणी समझा दी, ना समझा दी, समझाई जा मेरो तो। बिको घर बांधबा की खातर तो तू आटो साटो कर्यो। अब बेटा अत्ता दिन नी सोचो जणा, अब और सोच बेटा, फोन मिला के दे मने, ले आपां दोन्यूं बात करस्यां, समझास्यां जवाई ने, घरां जाके समझास्यां बेटा, इयां घर खराब करयां थोड़ी चले है। ना बेटा, इयां कोनी करया करे। तू स्याणी समझदार ही, तू तेरो घर बांध राखे, तेरी नणद को घर उजाड़ मत बेटा। ना माँ। कोनी करे? ना माँ, कोनी करां। आ कुण सी बात हुई बेटा, इयां मत करया कर, देख तू। ना माँ, थे जाणो, थारी बेटी जाणे, देखो ना थारी बेटी मने बता रही, ना कोई और, ना आगला ने बता रही, मैं तो कोनी खां। थे कोनी खो? ना, थे जाणो, वो जवाई जाणे, थारी बेटी जाणे। बेटा तू भी ना तो मैं जवाई के बीच में आवां थारे लगे, ना थारी बेटी के बीच में। तो बेटा, आ कुण सी बात हुई? तो देख, तेरो भाई कोनी लागे के? भाई लागे, लेकिन भाई भी भाई मानने ने जणा तो भाई मानना ही भी नहीं। क्यों, तो तुम भाई भाई म्हारी बात मानसी जणा ही तो मानस्यां ने मैं। हाँ, भाई ऊपर आड़ो साथ ले ना, मैं क्यां की मानना? ना, मैं तो कोनी मानना। इयां कोनी करया करे बेटा, देख तू स्याणी समझदार ही, तू तेरो घर बांध्या बैठी। मैं तो तन्ने खस्यूं, आ तो मेरी माने ही कोनी। आ मानती जणा मने बता के आती ने, मैं तो तेरे ही पक्ष में हूँ बेटा। देख तू इज्जत हूँ चाल रही, लाइन से चाल रही, जणा मैं तेरो ही सपोर्ट करसूं बेटा। मैं इबी बेटी को पक्ष कोनी लूं, मैं तो जवाई ने अर ईंके सासराळा ने समझा सकूं, बस अतो ही फर्ज है मेरो तो। बात तो मानूं थारी मैं। हाँ, तो माने जणा बेटा फोन मिला के दे। ना, मैं तो कोनी मिलार दूं। ठीक है बेटा, नहीं मिलार देसी तो मैं तो घरां जाके बाद में बात करसूं। और तो के होसी, घरां जार कहणो पड़सी मने तो। अब एक तो जाए, थे दोन्यूं एक सी होगी बेटा। मैं तो तन्ने स्याणी समझदार समझ राखी, तू तो भी कुण केड़ी निकली। मने की अठे बात कराओ, मैं क्यों कराऊं? मैं मेरो और मेरे भाई को रिश्तो क्यों खराब करूं? ये तो कोनी, अपने आप कर लिया बात। माँ आर मने खे बात करो, मैं तो कोनी करां मेरे भाण भायां को रिश्तो खराब। के करे बेटा तू? मम्मी, बैग, ओ, कपड़ा जचाऊं मेरा बारे। हाँ, ये अलमारी में जचा ले तेरा। हाँ। मैं तो तन्ने यां कही दो चार दिन ही रहणो है बेटा, मैं तो अभी जवाई ने समझा के आऊं। अब वो तो कह्या के तन्ने याद कोनी, आ तो कोनी कराई, मने बात भी कोनी कराई बेटा। आ देख लियो मम्मी, मैं कियो ने दोन्यूं भाण भाई मिलेड़ा ही, तो मत ही कोनी करावी। हाँ बेटा, मने लाग्यो तो सुनियो बातां में भी। हाँ। कि मिलेड़ा ही दोन्यूं है तो। हाँ, मिलेड़ा ही है मम्मी, मैं कौन था। तो एक काम करे, मैं जार, पण मैं समझाऊं की कब आपका तो आने। ये तो दोन्यूं एक ही, तू सही कही बेटा। एक ही तो मम्मी, आपां तो कोई नहीं कोनी जाणो, जरूरत होसी ना जा मते ही ऊंची सी, आज सी बोली बन। हाँ, बात तेरी सही है बेटा, कठे ही कोनी जाणो है। बस। अब हुई कोनी काम की, हुई कोनी कहियो। ए तो दोन्यूं भाण भाई मिलेड़ा ही। हाँ, जा के करावे बात। हाँ, जाए तो को मेरे कन चोखी देर खुद तो अठे धन्नो देर बैठी है। हाँ, मत दुख पाओ चाहिए बस। हाँ, ओके, फर्क पड़े ही कोनी भी कदर ही। नहीं, आपको घर ही बांधनो चाहती है तो मने बात करवाती, नहीं कहती मम्मी आ जाओ, चालो आपां जाके बात करां। आगली नहीं, नहीं, आपको घर, भाई को घर बांधनो जणा आपां ने के जरूरत पड़ी है। हाँ। चाल, पड़ी रहण दे, आप अकेले, चोखो मेरो तो बेटा घर बंद रे, हाँ। मेरो अकेले है, तू तो बैठी रह बेटा, कोई और ठिकाणो ढूंढस्यां तेरी खातर तो। हाँ। बड़न दे। बस। यान के। चाल, तेरो सामान तो मेल दे ले। ये अलमारी मेल दे आ री जगह। माँ भी आपकी बेटी के सागे होगी। दोन्यू माँ बेटी एक होगी। आ माँ ही तो कर दिया खराब बेटी के सागे, और नहीं समझा बेटी घरां कोनी भेज देगी। एक सागे होगी, मेरो केली ही। तेरो सामान सुमान साइकिल तो चालियो मैं हाल। ओए, ठीक है बेटा, बैठी रह, ठीक बैठी रह, के करसी बठे जा। ए भाण भाई एको कर राखे जणा के करना है बठे जा। चले आवे ही। बैठी रह आराम। जा खड़ी मैं नहीं जा। नहीं, के कहे तू? क्यों तो अठे रहणा की चाली के बेटी की? आई जाए रसी तो अब तेरो भाई काम को कोन जणा, अब बठे के करे ही जार। रसी ठे रह बेटा, बैठी रह आराम। तेरो के ले आई दो रोटी। काम को तो यालो भाई भी कोनी। हाँ, एक सी कोनी आ करे भाई। सगळी एक सी हुई, न्यारी कर दो मने तो। न्यारी हो जिसू मैं तो। तो बेटा मैं तो कोन रूसूं भाई, भाई मेरो भाई बठे एकलो रोटी पोर खासी के। मैं तो न्यारी कर दो। तो फिर चली जा फिर, रोटी पोर खासी के, न्यारी कर दो, न्यारी को खप करबो के मतलब हुयो? ना, मने तो न्यारी कर दो। तो ना सोई क्या कोनी है? कोनी भी पहले तू तो आता ही लूम की न्यारा न्यूरा कई करे लागी, क्यों? ना। एको भी घर हो, समझ में आई ना? हाँ तो घर होलो तो बेटी 1-2 दिन रह जाए, 10 दिन रह जाए, 15 दिन रह जाए। आ तो परमानेंट ही आएगी। आ तो भाई रही सी अब देख। ना, एक जगह मैं तो कोन खटावां जणा। अब कोनी भाई, तू ही समझावा कर दे नहीं। पड़े उछल उछल मार छोरी तो नाइड़ी 2 दिन होया कोनी, भी पहले तू तो उछल उछल माई पड़े लगी। मैं के मां उछल उछल पड़ूं? तू तो न्यारी कर दो थारी बेटी न्यारी। तो न्यारी ही ने एकली के न्यारी कर दूं तो बेटा, तन दो रोटी खासी आ तो तेरो के खाजी सी आ काम ही करसी। जणा मने कर दो न्यारी। तो तू तन क्यों कोन सुवारी तो आईडी? मन सुआ की बसवाबा की बात कोनी। बेटी ठे बेटी आईडी बहुत बुरी लागे। बुरी क्यों लागे है? जन्म कोनी दुनिया बात कोन बनावे, रोटी पोर खासी। हाँ तो कोन खा वो तो? खासी डोली सही तेरा भाई का। क्या नहीं मारो भाई का? भाई तो मिलेड़ी ही तू। हाँ, मिलेड़ी हूँ ने। जणा ही बात कोन कराई मन। हाँ, थारा फोन कर ले। बिना बताए बिना तो आएगी बिन। ले, देख ले, बेरो और है, बिना बताए मना आई है। हाँ, भाई, हाँ, तो खुद ही के भाई बतावे। हाँ, बतावे, खुद मिलेड़ी ही बेटा तू, मन तो हाँ, मैं तो मिलेड़ी हूँ। कर दे मन तो न्यारी। चोखो, कोन सुवावे मन तो थाली छोरी। तो न्यारी बन करेंगे। हाँ, कर दे मन न्यारी। जा तो न्यारी। हाँ। भंडारा पड़या। पड़ जा भी जार, क्यों? क्यों पड़ जाऊं मैं डारा में? डारा में उड़ जा। क्यों? मैं तो कोठो लेसूं एक। कोठो ले लो तो तू एक। हाँ, ले एक कोठो सोबा ताणी ले लो और पूरी हेली की उम्मीद मत राखी ना, हेली मेरी चुनेड़ी है। हेली की तो रखूं, बर्तन भी लेसूं, सब क्यों सामान लेसूं। बाबा तो ले ले तो थोड़ा न्यारी पड़ जा, मारो केली। जब तो आएगा तो ले लो तेरो, पण हेली कोन दूं, हेली चुनी वे। जे चिणसो ने जा बेरो पड़सी थान। मालो रिज्यो, जणा आयो हेली चुनी जी। रिज्यो। रिज्यो मकाना में। हाँ। ले आया धन कमा कमा थानी ल्यार दियो सगळो। स्कूल में पढ़ तो चिणा जरा समझ में आई ना, चिणेड़ा मेरा ही, मेरा कमाएड़ा ही। मेलो भाई घरा रिप्या दे, आर जणा बात आवी तन। हाँ, चोखो, अब तर कोन दे के तनी घणा ही देवे। दरी कोन दे। हाँ, दारू पी रा जेवा हाथ ना घरा। हो। थारी तो भाई दुनिया का नैणी कोन मिले। जो तो न्यारी हो जाओ दोनों जणी। हाँ, ठीक है, मन तो कर दे मेरी बेटी का सी रही हूँ। अरे तुम बताई दियो इसो पूरो। देख, इन तो सुवाई कोनी। आ मिलेड़ी है भाई, हो जणा ही बात आवी। देख तू है। ए करी। आप मैं तो न्यारी कर देसूं तो चोखो। हाँ, बस। हाँ, ये मिलेड़ी है भाई, वो जणा मत ही करे। दिख रहे हो तो डोल साफ साफ ही दिख रहे। मिलेड़ी है। वो बेटा आराम हो रहा तू तो। ठीक है। देसूं, अन कोन दूं मैं। तन आता ही तेरे क्या लुमी आ आईडी का। ने भाई बात करी आप। हाँ, पकड़्या करे के बात। वो बात करी जाई, बेरो है कि के बात हुई है, जाई खेगी ता। हाँ, पक्ष में है पूरी भाई के। बस, खुद ही भाई करवा दो। चाल बेटा। चलो आपने। आराम हो रहा, खुली रह। ये वाले क्या क्या लाग रही है उधर? ए चिक्कू तोड़ा ही बढ़िया जी, बोलो, आज थारा कठिन दिन हो गया, आज थे कियां आया? मैं तो तेरे कन अथाई करबा ना आएगी बड़ी। अथाई करबा ना आया हो के? आ जाओ, चलो बैठो, चाय चू पीस्या। बैठ से बड़ी, मैं यहाँ को हूँ। गांव का सब बात करें बड़ी, बाई सासरा क्या कोन जाए का? बाई तो सासरा कोन जावे, अब अठे ही रसी बातो। वाले आटो साटो करेड़ो, आ तो दे आपको घर बन्या बैठी है। इन क्यों कोनी भेजे, छोरी आपका घर ही चोखी भाई। अब चोखी है तो वो आगलो है ये सोई। अरे क्यों उस मेरी बू घर खोराके या कोई? आ खुद ही कोन चावे कि भाई इको भाई को घर बन्योड़ो रहे। भाई भूखो तो आता ही तो न्यारी होगी। वो भूखो तो कह दो सब, वो तो दे लग बैठी है आपके ठीडे। अब थाली है जकी ठे बैठी है। बेटी आपके घर ही चोखी लागे, चोखो और चाहे माड़ो हो, आपको घर बना पीर में कितना दिन पार पड़ जाही। देख तो आसी। बेटी तो नास तो खा माड़ा घर को, एर हुरी है गांव ने भारी माड़ी छोरी। थारे क्या गड्डी माड़ी छोरी? मैं तो सावळ की कहूँ भाई, बेटी बोला दिना सासरा में, पीर में चोखी कोन लागे, सासरा में ही चोखी लागे। जो या कहूँ भाई, घर उन्नन आ, तो आ न जासी ना, आई पछे कोनी रहे। कता दिन रहसी, भाई की सोच तो सी बचा। जको भेज दे, जको इको ही घर बन जाए। और तेरो भी घर बनेड़ो जा, मैं तो दे सावळ की कहूँ, लोग या मुंडा मुंडा दे दे बात करें। भाई देख तू छोरी ने कोनी भेजे, अठे बैठी तड़के इयालो कुंवारो हो जाई जणा। मैं और तने सूझे जकी बात तू कर, तने चोखी लागे जियां कर भाई, मैं तो तने समझाबा की बात कही। सही को बढ़िया जी थे। हाँ। मैं ही घर खो राख्यो मेरी छोरी को। मैं ही अगर बिने सड़नो जगह दिन नहीं देती, समझा बुझार पाछी भेजती तो घर जचेड़ो रहतो। हाँ। आज अठीनू भी कोनी रही मैं, न बठीनू रही। तो जाए में मेरी बहू भी न्यारी होगी मेरूं। अरे सही को थे, काल ने आप उठ जावा जणा चारी मेर सो क्यों कही जा। जाए को तो रोटी साटे रोटी आईड़ी है जको भाई, अठे रह जा, इने भेज आगली ने घरां घाल। हाँ, ये तो। अठे के काम है? हाँ, मैं तो भाई समझा बुझा के दो घर बंद रहे, जो दो घर टूट जाला, मैं तो तेरे ही सावळ की कहूँ। और तने बुरी लागे ने, जा तो भाई तेरी बेटी ने भेज मत। और चोखी लागे तने घर बांधणो है, तेरो घर आगे चलाणो है। जणा से भाई तेरी बेटी ने भेज दे सासरे। आगली जगह ही चोखी लागे। पीर में बेटी राव राजा की कोनी खटाई। सही को थे। हाँ। भाई मैं तो समझास्यूं आज छोरी ने। अरे सासरे भेजस्यूं, अब ब्याह करिया फेर कता दिन चोखी लागे। देखो, बेटी तो आपके घरां ही चोखी लागे भाई, पीर में तो कोई आती जाती चोखी लागे। हाँ, जाई तो अब घर बांधना आपको। चोखी लागे जियां कर ले भाई। ले, सही कह गई है बढ़िया तो। यान को सीख तो मने आज ताणी कोई दी कोनी। काल ने आ उठ जा जणा रठे आपका भाई की तो सोच ही सी। आ कियां रहसी, आंको तो आटो साटो है। जा आई उठ जिसी फेर। ना भाई, मैं गलत हूँ, बहाना हूँ पहली बचा लूँ। हाल तो 2-4 दिन हुए ही छोरी ने आया। मैं तो भाई मेरी ने भेज देस्यूं आपका सासरा ना भाई।